हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव मीता अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो संगवारी हो। त आज मैं फिर आप मन के लिए एक जबरदस्त व्लॉग लेके आए हव संगवारी हो। आप जम्मो झन ला कृष्ण जन्माष्टमी के बहुत बहुत शुभकामना हे संगवारी हो। अउ आज ही के दिन संगवारी हो जो है हमर गांव में जो है वो गुरु बालक दास जयंती के जो है वो कार्यक्रम किए जाथे संगवारी हो, आयोजन किए जाथे। त जैसे कि आप मन ला पता होही, बाबा गुरु घासीदास जी के बारे में आप मन तो सब जानत हो। त ओकर द्वितीय सुपुत्र रहिसे गुरु बालक दास जी। त ओकर जो है जन्मदिन हमन हा मनाथन संगवारी हो। यही दिन ओकर जो है वो बाबा जी के जन्म होए रहिसे। त एकर उपलक्ष्य में संगवारी हो हमन ह जयंती के आयोजन करथन अउ पूरा गांव में हमन ह जयंती ला मनाथन संगवारी हो। त आप मन ला देखाबो कि हमन जयंती कइसे मनाथन अउ आज के दिन आठे के दिन का का हमन तैयारी करथन संगवारी हो। त पूरा व्लॉग में मेरे साथ बने रहू संगवारी हो। अउ आप जम्मो झन ला गुरु बालक दास जयंती के भी बहुत बहुत बधाई हे संगवारी हो। त चलो संगवारी हो, व्लॉग ला शुरू करथन अउ देखथन मैं आप मन के लिए आज के व्लॉग में का का लेके आए हूँ। त आज के व्लॉग हे बहुत ही धमाकेदार, तो पूरा व्लॉग में मोर साथ बने रहू संगी हो। अउ अभी तक आप मन अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, त जल्दी जल्दी से मस्त मस्त ऐसे बढ़िया बढ़िया व्लॉग वीडियो पाए बर, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर परंपरा ला अइसने ही आप मन अगर फॉलो करना चाहत हो संगवारी हो, देखना चाहत हो, त मोर व्लॉग वीडियो में आप मन ला अइसने ही व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। त चलो व्लॉग ला शुरू करथन अउ देखथन संगवारी हो। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त झटकुन जल्दी से चैनल ला मोर सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलो व्लॉग ला शुरू करथन। संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ में दू ठन तिहार ला मनावत हन संगवारी हो। पहिला कृष्ण जन्माष्टमी अउ दूसरा हे संगवारी हो गुरु बालक दास जयंती। त संगवारी हो, हमन कइसे मनाहन अपन गांव में ये जयंती ला, त आप मन के साथ शेयर करत हन संगवारी हो। कइसे लगही एक बार कमेंट करके जरूर बताओ। त चलो पूरा व्लॉग मोर साथ बने रहो। देखो मोर बेटू ह का मस्ती करत हे संगवारी हो, एती खिड़की के ऊपर म चढ़ गे हे अउ दांत ला दिखावत हे। जेला छत्तीसगढ़ी में कहिथे दांत निपोरवा, त दांत ला निपोरत हे संगवारी हो। देख सकत हो आप मन मोर बेटा ला, बहुत शैतानी करथे यह। त आज हवे संगवारी हो आठे के दिन ए, अउ आज हमर संगवारी हो गांव में मनावत हे, कृष्ण जन्माष्टमी घलो मनावत हे अउ संगे संग गुरु बालक दास जयंती घलो मनावत हे संगवारी हो। त चलो पूरा व्लॉग मोर साथ बने रहू, आप मन ला बहुत ही मजा आही ये व्लॉग ला देख के। अउ संगे संग देखव मोर बेटा के मस्ती ला कइसे करत हे। बहुत ज़्यादा शैतानी करथे संगवारी हो। तो चलो पूरा व्लॉग मोर साथ बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन आए हन अपन पारा बस्ती डहार, अउ एती होवत हे जयंती के आयोजन संगवारी हो। त आप मन ला देखाबो, पूरा व्लॉग में हमर साथ बने रहू संगवारी हो। अउ देखो मोर जो बेटा हे मस्त बढ़िया सफेद ड्रेस में, गेटअप में एकदम तैयार हो गए हे संगवारी हो। जैसे कि आप मन जानथव, जब भी कोई जयंती वगैरह होथे त जो है मन सादा के पोशाक पहिनथन संगवारी हो। त मोर बेटा अभी मस्त बढ़िया सफेद के पोशाक पहिने हे अउ कतका सुग्घर ढंग के दिखत हे संगवारी हो। त पूरा व्लॉग में हमर साथ बने रहो। अउ आगे आप मन ला देखाबो, हमर गांव में पंथी घलो होवत हे संगवारी हो, आप मन देख सकथव। त अभी हे संझा के बेरा, अउ सब दाई दीदी भाई बहिनी मन सब बैठ के अपन घर के अंगना म, दुआर म, गली म सब देखत हे संगवारी हो। अउ मैं ह थोरकुन आए हंव अपन छोटे बाबू ला घुमाए बर लाए हंव संगवारी हो। इधर का हे, थोड़ा थोड़ा परेशान करत रहिथे ये ह। त आप मन देख सकत हव कतना खुश लगत हे मोर बेटा ह। अउ रोए जैसे भी करत हे संगवारी हो। काबर नया नया कपड़ा पहिनथे ना, त लइका मन थोड़ा सा ज़्यादा वो दिक्कत लगथे ओमन ला थोड़ा से नया कपड़ा पहिने बर। तो वो का हे, मोर बेटा मन ह दोनों वइसने हे, बड़े वइसने हे अउ छोटे घलो वइसने हे संगवारी हो। जब भी नया कपड़ा वगैरह पहनाबे, सूट वूट वगैरह, त ये मन थोड़ा जो है कंफर्टेबल महसूस नहीं करे, ये मन ह खींचातानी करके ओला निकाले बर करथे संगवारी हो। तो मुश्किल से आधा घंटा पहिनाए हंव ओला। तो आप मन देख सकथव हमर गाँव में कितना सुंदर जयंती मनावत हे संगवारी हो। तो पूरा व्लॉग में बने रहो। आप पैदल वाले जहाँ कहीं भी हो, वही स्टेज पर आए। पैदल वाले जहाँ कहीं भी हो, स्टेज पर आए। चल, हो गए उसके। अब खेलती चले। दादू। अंशु। ओ, ओ, ओ। कहाँ है बेटू? संगवारी हो, उम्मीद करत हूँ कि आज के ब्लॉग आप मन ला पसंद आइस होही। अउ कइसे लगिस हे संगवारी हो, एक बार कमेंट करके जरूर बताहू, अउ अपन अनुभव ला मोर साथ जो है एक्सपीरियंस ला जरूर शेयर करहू संगवारी हो कि कइसे लगिस हे आज के ब्लॉग वीडियो हो, अउ लाइक जरूर करहू संगवारी हो। तो चलो मिलता हूँ अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।